सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 14 जनवरी मकर संक्रांति है। कुछ लोग कल 15 तारीख के भी मनौतन मकर संक्रांति। बिहार विधानमंडल के बजट सत्र 2 फरवरी से शुरू होए। अब बिहार में मंत्री, विधानसभा के अध्यक्ष, विधान परिषद के सभापति के भेटाए दू दू गो बंगला। गुवाहाटी में 17 जनवरी के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सामने 10,000 बांगुरुबा देतन नृत्य के प्रस्तुति, जे एगो वर्ल्ड रिकॉर्ड होए। भारतीय सेना प्रमुख उपेंद्र द्विवेदी कहलन कि ऑपरेशन सिंदूर अभियो है जारी। बिहार के उप मुख्यमंत्री विजय कुमार सिन्हा के चूड़ा दही के भोज में राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्री, विधायक के साथे साथे शामिल होलन तेज प्रताप यादव। 80 बच्छर से ऊपरे के बुजुर्ग के जमीन रजिस्ट्री के सुविधा अब घरे पर भेटाए। सुप्रीम कोर्ट कहलक कि जे केकरो कुत्ता काटत तब अब देवे पड़त भारी भरकम जुर्माना। इंद्रपुरी से अब बिहार के 5.75 एमएफ त झारखंड के 2 एमएफ पानी भेटाए। 10 मिनट वाला डिलीवरी पर ब्लिंकिट और स्विगी लगौलक रोक। पंडौल पावर ग्रिड में होयल धमाका, जेकरा में अभियंता समेत 4 लोग हो गलन घायल। ईरान से व्यापार करे वाला सभे देश पर अमेरिका लगौलक 25% टैरिफ। अमेरिका 8,007 छात्र समेत 1 लाख के वीजा रद्द कर दिलक। ईरान में हिंसा रुके के नाम न ले रहा है। अनुमान मुताबिक 2000 से बेसी प्रदर्शनकारी के अबले हो गलक है मौत। अमेरिका रूस पर यूक्रेन के साथे लम्हर युद्ध खींचे के लगा रलक है आरोप। अमेरिका ग्रीनलैंड के विलय लेल बिल पेश कैलक है। एप्पल और गूगल ऐलन एक साथे। बोध गया में भूटान के बौद्ध मठ में मुखौटा नृत्य के होयल समापन। तपोवन महोत्सव आज, जकर उद्घाटन बिहार के पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी करतन। डुमरिया के रबदी पहाड़ी से भेटायल है हथियार, अनुमान है ये सब नक्सली के है हथियार। गया जी में जल्दिए चलावल जाए 50 गो इलेक्ट्रिक और 59 गो सीएनजी बस। गया जी के डीएम शशांक शुभंकर do कार्यालय में शिक्षा विभाग के 180 मामला सुनलन। गुरुआ के सीमारू पैक्स अध्यक्ष नगेंद्र चूड़ा दही के भोज आयोजित कैलन, जेकरा में गुरुआ विधायक डॉक्टर उपेंद्र समेत बड़ा संख्या में लोग लेलन भाग। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत के साथे न्यूजीलैंड के दोसर का वनडे मैच आज। डब्ल्यूपीएल में अब आरसीबी अंक तालिका के शीर्ष पर। राजगीर में 19 से 21 जनवरी तक खेलल जाए महामना हॉकी गोल्ड कप। भारत में टी20 विश्व कप मुकाबला न खेले ला कह रहा बांग्लादेश। 87 बच्छर के अमेरिकी बुजुर्ग समुद्र के लहर पर बनौलन नया रिकॉर्ड। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी पछुआ हवा चले से ठंडा बढ़ सका है। ठंडा से बस्तीन चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।